जा चरी उडेर बाइजा साइपालका किल्ला, एकचोटि घुम्नाखि आउनु मेरा डोटी जिल्ला, एकचोटि घुम्नाखि आउनु मेरा डोटी जिल्ला। उकाला छन् डाँडा काँडा लेकबेसी धाउनाखि, भगवान मानी सम्मान दिन्छन् आयाका पाउनाखि, भगवान मानी सम्मान दिन्छन् आयाका पाउनाखि। सिलगढीमा शैलेश्वरी, दिपायलमा सेती, देवी देउता अघि पछि हुन्दिनाइन छेती, देवी देउता अघि पछि हुन्दिनाइन छेती। उसै राम्रो दिपायल, उइ राम्रो शिखर, घुम्न आउनु रमाइ जानु नमानी फिकर, घुम्न आउनु रमाइ जानु नमानी फिकर। केआई सिंहको क्या बयान गरौँ, कति राम्रा सेरा, उइ गुनिला त्यहाँका मान्छे, उइ राम्रा चेहेरा, उइ गुनिला त्यहाँका मान्छे, उइ राम्रा चेहेरा। आकाश चम्कन लाग्या 9 लाख नौ तारा, बोक्टान पन पुगी जाया चमारा चौतारा, बोक्टान पन पुगी जाया चमारा चौतारा। दशैंपछि दिवालीमा खुब हुने छ राम, मंसिर जात हेर्न आउनु साना केदार धाम, मंसिर जात हेर्न आउनु साना केदार धाम। विकास भन्या भ्याको छैन बाटा फेराइ फेरा, मौसम्बी सुन्तला फल्छन् बोक्टानतिर मेरा, मौसम्बी सुन्तला फल्छन् बोक्टानतिर मेरा। हजुर हौ, अब म त परदेशमा छु, तैपनि सम्झनामा गीत लेखेर वाचन गर्या। मौका मिल्यो भने एकचोटि अवश्य जाया है। खुब रमाइलो छ मेरो डोटी जिल्ला, खुबै राम्रो छ, स्वर्ग झै सुन्दर छ। एकचोटि अवश्य जाया घुम्दाखि लेखा।